रोहित सोरू चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाएं, अगला वीडियो तुरंत पाएं। भाईड़ा, आपके सरपंच किन बनाणो है, वोट किन देणा है यो? ना भाई, अब किन बनाओ सरपंच है? अब काई बतावां? हाँ। आपस में देख लो कोनी हो। अब देख लो, भेळा वेड़ा बैठा हो। हागो ही नवरत्न नाखो। काई करो नवरत्न सरपंच बनाए, 5 साल में काम तो कीं करे ही कोनी, कदी मुंडो देखियो बेंगो। है तो सुरेश ने बनाई दो, गरीब आदमी है, फालतूड़ी बातां करे कोनी। अलबत कीं गांव रो विकास ही कराई। राम राम सा। आया न सा। काई काम आया? दीवार है, सरपंच खड़ा हुआ ने वोट देणो है। ए, वोट थाने देवां आयो, हाँ, आयो, थाने देवां वोट। वाह, जण होजो बे तैयार। सुबह शाम फिकरी नूतो है, हीरो टेमो टेम। भाईड़ा, हीरो तो आछो बणायो, लाओ ले ले माडो। सरपंच चुनाव सालो साल आवे जण ठीक रेवे नी। हाँ, अन उतराद बाजे। गांव में हीरो तो पार पड़े कोनी। गांव में कीं विकास तो कराणो पड़ी भाईड़ा, देख ले। मत एड़ी करो, हीरो हीरो खाई लो। यार, वो सुरेश ने देवां। वाह जणा यूं करो, नवरत्न ने ध्यान मत पड़ण दो। 15 दिन, 20 दिन ये पड़िया बाकी है ना, हीरो ठोको, मौज करो, वोट तो आपां ने देणो है, ध्यान ही है, देणो तो है। सही बात। राम राम सा। राम राम सा, राम राम सा। सुरेश जी, आ कामां ने छोड़ दो और गांव में हालो मीटिंग करो। केरी मीटिंग करोला? के थाने सरपंच बणावां। भाईड़ा, आ थारी मारी माऊ तो कोनी है। खड़ा हो जाओ और गांव वाळा म्हां हगळा हाथ हाथ थाने। डोपा, आज 2 दिन हुया, बी नवरत्न घरे तो लाइन लागोड़ी है हीरा खावण की। म्हाने कुण वोट दे? तो म्हां थाने दे, म्हां बी हीरा पार्टी में म्हां भेळा ही हा। खड़ो तो हो ज्यूं सा, पर फार्म रो 1 रुपयो ही कोनी है। रुपया रो काई होच करियो, म्हां हाथ आन थाने। वाह जणा, हो ज्यावां खड़ा, एक नवो चोळो पजामो हिड़ाणो, करणो काई है। हरपंचा। हाँ भाई। हरपंचा, थांका में एक और टांग फाय दी। कुण है वो? अरे, अबके तो वो सूर्यो है सा। वो सूर्यो हुयो है, अठे 15 साल हुया राजनीति करता ने। बिन राजनीति के कई आवे? पंचा, बात तो सही है, बिन खड़ा है ना गांव का करियो। गांव रा करियो तो कीं कोनी, वोट लेवण आवे मने। तू एक काम कर, हर मोहल्ला में ढोला मारू पेटियां उतार दे, ओ हीरा माथे जोर राख, हीरा रे पाण जीत आपां तो। रोहित सोरू चैनल में आपका स्वागत है। ब्रेकिंग न्यूज, दिल को झकझोर करने वाली अभी अभी खबर आ रही है कि ढींगसरा ग्राम पंचायत सरपंच चुनाव में सुरेश पंवार 50 वोटों से विजयी हुए। सुरेश पंवार ने नवरत्न पंवार को 15 साल से सरपंच रहने के बाद इस बार 50 वोटों से हरा दिया है। हम इसकी जीत को बहुत बहुत बधाई देते हैं। 10 आपा रुळाई दिया। हारगा। हीरो हूँ जीत कठी काचमी कोनी। एवड़ो विकास करावां जणे जीत।